ہے کس کے تخیل کا شہکار اودھ نامہ. ناظرین و سامعین آداب. 8 ذی القعدہ مطابق 30 جون 2020 کے اودھ نامہ وائس ایڈیشن میں میں ہارون رشید آپ کا خیر مقدم کرتا ہوں. صفحے کی پہلی سرخی یوں ہے کہ مودی حکومت کا چائنیز موبائل ایپس پر بڑا قدم. ٹک ٹاک، UCG براؤزر سمیت 59 چائنیز موبائل ایپ پر پابندی عائد. خبر کے مطابق مشرقی لداخ کی گلوان وادی میں ہندوستانی افواج کے ساتھ جھڑپ کے بعد چین کو فوجی مورچے پر کرارا جواب دیا گیا ہے. وہیں مالی اور دیگر مورچے پر بھی چین کے خلاف مودی حکومت نے بڑا قدم اٹھایا ہے. حکومت نے 59 چائنیز موبائل ایپس پر پابندی عائد کر دی ہے. اس میں ٹک ٹاک، UC براؤزر، شیئر اٹ اور دیگر ایپس شامل ہیں. انڈین ڈیفنس ایجنسیوں نے حکومت سے کہا تھا کہ یا تو چین سے وابستہ موبائل اپلیکیشنز کو بلاک کر دیا جائے یا لوگوں کو ان کا استعمال نہ کرنے کی صلاح دی جائے، کیونکہ ان کا استعمال کرنا محفوظ نہیں ہے. یہ ایپ بڑے پیمانے پر ڈیٹا کو بھارت سے باہر بھیج رہے ہیں. صفحے کی دوسری اہم خبر میں بتایا گیا ہے کہ انلاک 2 کے لیے گائیڈ لائن جاری کر دی گئی ہے. اسکول، کالج، میٹرو ریل سمیت مذہبی پروگرام پر 31 جولائی تک روک لگا دی گئی ہے. خبر کے مطابق مرکزی حکومت نے کورونا انلاک 2 کے لیے آج گائیڈ لائنز جاری کر دی. حکومت کی جانب سے جاری گائیڈ لائن میں اسکول، کالج، تعلیمی اور کوچنگ ادارے، انٹرنیشنل پروازیں، میٹرو ریل، سنیما ہال، جم، سوئمنگ پول، مذہبی تقاریب پر آج پابندی 31 جولائی تک کے لیے بڑھا دی گئی ہے. گائیڈ لائن کے مطابق ملک بھر میں رات 10 بجے سے صبح 5 بجے تک کرفیو جاری رہے گا، لیکن ضروری خدمات کو چھوٹ ملے گی. ایران کی طرف سے امریکی صدر ڈونالڈ ٹرمپ کی گرفتاری کا وارنٹ جاری کیے جانے کی خبر بھی صفحے پر نمایاں ہے، جس میں کہا گیا ہے کہ تہران کے پروسیکیوٹر علی القاسمی مہر نے کہا کہ ٹرمپ اور 30 سے زیادہ لوگوں پر 3 جنوری کو ہوئے ہوائی حملے میں شامل ہونے کا الزام لگایا گیا ہے. اس حملے میں بغداد میں جنرل قاسم سلیمانی کی موت ہو گئی تھی. مقامی پروسیکیوٹر نے پیر کو کہا کہ ایران نے ایک گرفتاری وارنٹ جاری کیا ہے اور انٹرپول سے امریکہ کے صدر ٹرمپ اور دیگر درجنوں لوگوں کو حراست میں لینے کے لیے مدد مانگی ہے. سونیا گاندھی اور راہل گاندھی کی ایندھن کی قیمتوں میں اضافے کے خلاف لوگوں سے مہم میں شامل ہونے کی اپیل کی خبر ہے. خبر کے مطابق کانگریس صدر سونیا گاندھی نے مرکز کی مودی حکومت کو تنقید کا نشانہ بنایا ہے. انہوں نے کہا کہ ہندوستان میں کورونا وبا کے درمیان پیٹرول اور ڈیزل کی بڑی قیمتوں نے ملک کے باشندوں کا جینا محال کر دیا ہے. سونیا گاندھی نے اپنی بات کو آگے بڑھاتے ہوئے کہا کہ حکومت کی ذمہ داری یہ ہے کہ مشکل وقت میں ملک کے باشندوں کا سہارا بنے، ان کی مصیبت کا فائدہ اٹھا کر منافع خوری نہ کرے. بہار اسمبلی انتخابات کے حوالے سے تمام سیاسی پارٹیوں کی سیاسی سرگرمیاں تیز ہونے کی خبر ہے. ریاست کے 17% مسلم ووٹوں پر سب کی نظر. بہار کے 17% مسلم ووٹروں کے ارد گرد صوبے کی سیاست گھومتی ہے. یہ اور بات ہے کہ بدلتے سیاسی منظرنامے میں سیاسی پارٹیاں کھل کر مسلمانوں کے مسئلے پر بات کرنے سے پرہیز کرنے لگی ہیں، لیکن سیاسی بساط پر مسلم ووٹر ابھی بھی سیاست کا سب سے بڑا مہرہ ہے. نتیجے کے طور پر ہر پارٹی اپنے اپنے مسلم لیڈروں کو میدان میں اتار کر مسلمانوں کو رجھانے کی قواعد کرتی نظر آ رہی ہے. غیر ملکی تبلیغی جماعتوں کی عرضی پر سماعت 2 جولائی تک ٹلی. تبلیغی جماعت کے پروگرام میں حصہ لینے والے 34 غیر ملکی جماعتوں کی عرضیوں پر سماعت سپریم کورٹ میں 2 جولائی تک کے لیے ٹل گئی ہے. اس دوران عدالت نے پیر کو مرکزی حکومت کو یہ بتانے کو کہا ہے کہ کیا مرکز آنے والے کسی شخص کا ویزا منسوخ کرنے کا کوئی حکم جاری کیا گیا ہے. عرضی گزاروں میں سے ایک کی جانب سے معاملے کی پیروی کر رہے وکیل CU سنگھ نے جسٹس AM کھارونکر، جسٹس دنیش مہیشوری اور جسٹس سنجیو کھنہ کی بینچ کے سامنے دلیل دی ہے کہ 900 جماعتوں کو بلیک لسٹ میں ڈالنے کے لیے صرف جنرل نوٹ جاری کیا گیا ہے. معزز سامعین آداب، میں ہوں کہکشاں عرفان لے کر حاضر ہوں آپ کی خدمت میں اودھ نامہ کے صفحہ نمبر 2 جہانما کی سرخیاں. عالمی خبروں میں پہلی خبر میانمار سے ہے، جہاں رخائن میں فوجی آپریشن کی تیاریاں شروع، ہزاروں شہری بے گھر. میانمار کی فوج نے مغربی ریاست رخائن میں آپریشن کی تیاریاں شروع کر دی ہیں، جس کے بعد ہزاروں افراد گھر بار چھوڑ کر علاقے سے ہجرت کر گئے ہیں. خبر ایجنسی رائٹرز کے مطابق انسانی حقوق کی تنظیموں اور ایک رکن پارلیمنٹ کا کہنا ہے کہ مقامی انتظامیہ کی جانب سے فوجی آپریشن تنبیہ کے بعد رخائن سے ہزاروں افراد گھر چھوڑ کر چلے گئے. اس اہم خبر کے بعد ایک اور عالمی خبر امریکہ سے ہے، جہاں نسل پرستانہ ویڈیو شیئر کرنے پر تنقید کے بعد امریکی صدر ٹرمپ نے اپنی ٹویٹ ڈیلیٹ کر دی. امریکہ کے صدر ٹرمپ نے اپنے حامیوں کے نسل پرستانہ جملوں پر مبنی ویڈیو جاری کرنے کے بعد تنقید کی تاب نہ لا کر 4 گھنٹے بعد ہی ویڈیو ہٹا دی. سیاسی حلقوں میں بھی امریکی صدر کی ٹویٹ پر شدید تنقید کی گئی. اس خبر سے متصل خبر سعودی عرب سے ہے، جہاں کورونا نے اپنے پنجے گاڑ دیے ہیں. غور طلب ہے کہ سعودی عرب میں بھی کورونا کا قہر جاری ہے. تسنیم خبر رساں ایجنسی کی رپورٹ کے مطابق سعودی عرب کی وزارت صحت کا کہنا ہے کہ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران اس ملک میں کورونا کے مزید 3989 کیسز درج ہوئے ہیں.
عالمی خبروں میں خبر ویتنام سے ہے، جہاں ویتنام کی ایوییشن اتھارٹی کا کہنا ہے کہ عالمی ریگولیٹرز کی جانب سے پائلٹس کے مشکوک لائسنس رکھنے کے شبہ پر انہوں نے مقامی ایئر لائسنسز کے تمام پاکستانی پائلٹ کو گراؤنڈ کر دیا ہے۔ پاکستان کی قومی اسمبلی میں وزیر ہوابازی غلام سرور خان کی جانب سے قومی ایئر لائنسز کے 150 پائلٹس کے مشکوک لائسنس کے اعلان کے بعد ان معاملے پر عالمی اداروں کی جانب سے بھی نوٹس دیا گیا ہے۔ اس خبر کی بائیں جانب خبر پاکستان سے ہے، جہاں پاکستان کے اسٹاک ایکسچینج کو بم سے اڑانے کی کوشش ناکام ہو گئی۔ 4 دہشت گرد سمیت پولیس اہلکار کے علاوہ 4 سیکیورٹی گارڈ بھی ہلاک ہو گئے۔ غور طلب ہے کہ پاکستان کے شہر کراچی میں خودکش حملہ آوروں نے آج پاکستان کے سب سے بڑے اسٹاک ایکسچینج کی عمارت پر حملہ کیا اور اسے بم سے اڑانے کی کوشش کی۔ صفحے پر ایک اور اہم سرخی جلی حروف میں شائع ہوئی ہے، وہ بھی پاکستان سے متعلق ہے۔ مذاکرات کے نام پر ہمیشہ ظلم ہوا ہے، لیکن پھر بھی بات چیت کے لیے تیار ہیں۔ خبر اسلام آباد سے ہے، جہاں پشتون تحفظ موومنٹ نے عمران خان کی حکومت کے ساتھ مذاکرات پر آمادگی ظاہر کی ہے، لیکن اندیشہ ظاہر کیا ہے کہ پشتون نوجوانوں پر ہمیشہ ظلم ہوا ہے۔ پشتون تحفظ موومنٹ کے سربراہ نے کہا ہے کہ ہمارے لوگ بم دھماکوں میں مارے جاتے ہیں۔ ملک میں دہشت گردی کے خلاف جو جنگ شروع کی گئی ہے اس میں بے گناہ لوگوں کو ہلاک کیا گیا ہے۔ اس خبر کی بائیں جانب خبر عراق سے ہے، جہاں عراق کی رضاکار فورس الحشد الشیبی کے کمانڈر نے کہا ہے کہ امریکہ اور اس کے اتحادی حشد الشیبی سے انتقام لینے کے در پہ ہیں۔ صفحہ کے ذیلی حصے میں خبر ابوظہبی سے ہے، جہاں کورونا وائرس سے UAE میں 437 نئے کیسوں کی تشخیص ہوئی ہے، 2 افراد لقمہ اجل بن گئے۔ غور طلب ہے کہ متحدہ عرب امارات میں گزشتہ 24 گھنٹوں میں کورونا وائرس کے 437 نئے کیسز کو ڈیٹیکٹ کیا گیا ہے۔ UAE کی سرکاری خبر رساں ایجنسی وام کے مطابق اب ملک میں کورونا سے متاثرہ لوگوں کی تعداد 47,797 ہو گئی ہے اور 313 لوگ وفات پا چکے ہیں۔ جہانما کی آخری عالمی سرخی امریکہ سے ہے، جہاں امریکی صدر ٹرمپ نے کہا ہے کہ ہمیں افغانستان میں امریکی فوجیوں کے خلاف خفیہ مہم پر بریفنگ نہیں ملی۔ امریکی صدر ٹرمپ نے اتوار کے روز کہا ہے کہ انہیں کبھی کسی نے نہیں بتایا کہ روس کی فوجی انٹیلیجنس یونٹ نے بڑی رازداری کے ساتھ طالبان عسکریت پسندوں کو افغانستان میں امریکی فوجیوں کو مارنے پر انعام دینے کی پیشکش کی تھی۔ خبروں کا سلسلہ ابھی جاری ہے۔ ناظرین و سامعین، 30 جون 2020 کے اودھ نامہ کے صفحہ 3 کی پہلی سرخی میں یوپی کے چیف منسٹر آدتیہ ناتھ یوگی کا بیان ہے، جس میں انہوں نے کورونا انفیکشن اور متعدی امراض کے مد نظر صفائی سے متعلق مؤثر کارروائی کی ہدایت دیتے ہوئے کہا ہے کہ ضلع گوتم بدھ نگر، غازی آباد سمیت میرٹھ منطقے میں پوری احتیاط برتی جائے اور لوگوں کو متعدد امراض سے بچاؤ کی اطلاع دی جائے۔ خبر کے مطابق وزیر اعلیٰ آج یہاں لوک بھون میں ایک اعلیٰ سطحی میٹنگ میں ان لاک بندوبست کا جائزہ لے رہے تھے۔ انہوں نے کہا کہ صفائی کے سلسلے میں کوئی نرمی نہیں برتی جانی چاہیے۔ موسم باراں میں کورونا انفیکشن اور متعدی امراض کے پیش نظر مؤثر کارروائی کرنے کی ہدایت دی۔ انہوں نے کہا کہ اس بات کو یقینی بنایا جائے کہ ڈاکٹر اور نرسنگ اسٹاف باقاعدہ راؤنڈ لگائیں، پیرامیڈیکل کے ذریعے مریضوں کی مستقل نگرانی کی جائے اور کم از کم 24 گھنٹوں میں ایک بار مریض کے کنبے کو مریض کی صحت سے باخبر کیا جائے۔ وزیر اعلیٰ نے کہا کہ 2 گز کا فاصلہ اور ماسک کے استعمال کے لیے بیداری اور ترغیب کی ضرورت ہے۔ کورونا کے تئیں بیداری کی تشہیری مہم کو مزید مؤثر بنایا جائے۔ انہوں نے کہا کہ تشہیر کے لیے لگائے جانے والی ہورڈنگ ایسی جگہوں پر لگائی جائے جہاں سے وہ لوگوں کو آسانی سے نظر آ سکے۔ وزیر اعلیٰ نے مزید کہا کہ لوگوں کے رابطے میں آنے سے انفیکشن کا خدشہ ہے، اس کو دھیان میں رکھتے ہوئے سرکاری عہدیداروں اور فیلڈ میں تعینات ملازمین احتیاط برتیں۔ وزیر اعلیٰ نے محکمہ صحت اور میڈیکل ایجوکیشن نگرانی کے نظام کو مستحکم بنانے کی ہدایت دی۔ یوپی حکومت میں وزیر سدھارتھ ناتھ سنگھ نے کہا کہ وزیر اعلیٰ یوگی آدتیہ ناتھ کی گائیڈ لائنز پر یوپی میں غیر ملکی سرمایہ کاروں کو پرکشش بنانے کے لیے کیے گئے ورچوئل روڈ شو کو بڑی کامیابی ملی ہے۔ مینیجنگ ڈائریکٹر و کارپوریٹ صدر مائکروسافٹ انڈیا راج کمار نے یوپی میں عالمی سطح کی ٹیکنالوجی ہب بنانے کے لیے اپنی رضامندی ظاہر کرتے ہوئے کہا کہ کمپنی گریٹر نوئیڈا میں 4000 لوگوں کی صلاحیت کا کیمپس قائم کرے گی۔ مسٹر سدھارتھ ناتھ سنگھ آج ویڈیو کانفرنسنگ کے ذریعے راجیو کمار اور ان کی ٹیم کے ساتھ گفتگو کر رہے تھے۔ چیف سیکرٹری راجندر کمار تیواری نے کہا ہے کہ ڈیفنس کاریڈور مرکزی اور ریاستی حکومت کی اعلیٰ ترین ترجیحات میں شامل ہے، لہذا کاریڈور کے تحت پہلے مرحلے میں علی گڑھ، آگرہ، جھانسی، چترکوٹ، کانپور اور لکھنؤ میں کرائے جانے والے ترقیاتی کاموں کو ترجیحی بنیاد پر وقت سے پورا کرانے کے لیے ٹائم ٹیبل مقرر کر مستقل سنوائی کی جائے۔
चीफ सेक्रेटरी ने यह हिदायत आज लोक भवन वाक़े दफ्तर के ऑडिटोरियम में कॉरिडोर की तरक्याती कामों का जायजा के दौरान दी है। डीजल और पेट्रोल की कीमतों में मुसलसल इजाफे के खिलाफ एहतजाज की खबर भी सफ़ा 3 के ज़ैली हिस्से में है। खबर के मुताबिक ऑल इंडिया कांग्रेस कमेटी की अपील पर जिला और शहर कांग्रेस कमेटी ने जिला सदर ओमकार सिंह कटारिया की सरबराही में डीजल और पेट्रोल की कीमतों में मुसलसल इजाफे के खिलाफ एहतजाज किया। मुजाहिरीन ने डिप्टी कलेक्टर मांगीराम चौहान को एक याददाश्त पेश की और सदर जमहूरिया से तेल की कीमत कम करने को कहा। मोअज़्ज़ज़ सामीन, पेश है अवधनामा के सफ़र नंबर 7 अपना वतन की सुर्खियाँ। अपना वतन की पहली शह सुर्खी औरंगाबाद से है, जहाँ पेट्रोल और डीजल की कीमतों में मुसलसल इजाफे पर कांग्रेस का कई रियासतों में एहतजाजी मुजाहरा हुआ। मरकज ने पेट्रोल और डीजल में मुसलसल इजाफा करके मुल्क को इक्तिसादी बहरान में डाल दिया है। औरंगाबाद में पार्टी कारकुनों ने पीर के रोज डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट के दफ्तर के सामने मोदी सरकार के खिलाफ मुजाहरा किया। औरंगाबाद कांग्रेस के सदर मोहम्मद हशाम उस्मानी और डॉक्टर काले ने एहतजाजी मुजाहिरों की क़यादत की। दिल्ली कोविड मैनेजमेंट में मुंबई से बदतर, ऐसा माहिरीन का कहना है। हिंदुस्तान के इक़्तिसादी शहर और दारुल हुकूमत महाराष्ट्र मुंबई के कोविड मैनेजमेंट के मुकाबले में सियासी राजधानी दिल्ली की हालत बदतर हालत में है। दिल्ली कोरोना मुहाज पर मुंबई को पीछे छोड़कर मुल्क का बदतरीन कोरोना मुतासिर शहर बन चुका है। सफा अपना वतन पर खबर श्रीनगर कश्मीर से है, जहां जनूबी कश्मीर के जिला अनंतनाग में इतवार और पीर की दरमियानी शब को होने वाले एक मुसलह तसादुम में हिजबुल मुजाहिदीन के एक आला कमांडर समेत 3 जंगजू मारे गए हैं। उन्होंने जंगजुओं की शनाख्त हिजबुल मुजाहिदीन से वाबस्ता कमांडर मसूद अहमद भट्ट के तौर पर जाहिर की है। 2 और महलूकीन की शनाख्त तारिक खान और नदीम के तौर पर की गई है। अगली खबर भी श्रीनगर से है, जहां बुजुर्ग इलाहिदगी पसंद रहनुमा सैयद अली शाह गिलानी ने पीर के रोज अचानक हुर्रियत कॉन्फ्रेंस फोरम से मुकम्मल इलाहिदगी अख्तियार करने का ऐलान कर दिया है। एक और खबर नई दिल्ली से है, जहां इंतखाबात के अमल में तब्दीली पर CPM ने एतराज किया है। गौरतलब है कि मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी ने इलेक्शन कमीशन को एक खत लिखकर शिकायत की है कि वो सियासी जमातों से मशवरा किए बगैर वोटिंग के अमल में तब्दीली लाने जा रहा है। CPIM के जनरल सेक्रेटरी सीताराम येचुरी ने ये शिकायत चीफ कमिश्नर सुनील अरोड़ा को खत लिखकर कहा है कि वोटिंग के नए तरीक़ेकार को तमाम सियासी पार्टियों के आम इत्तफाक राय के बगैर नाफिज नहीं किया जा सकता है। अगली खबर रेलवे की तरफ से है, जिन लोगों के टिकट कैंसिलेशन चार्ज कट चुके हैं उन्हें भी पूरी रकम वापस मिलेगी। सफ़े की आखिरी सुर्खी मरकजी हुकूमत की तरफ से है। वजारत दिफा ने कारोबार में आसानी के लिए पोर्टल का आगाज किया। हुकूमत ने मुल्क के आबी इलाकों और मखसूस मुआशी जोन में बिजली प्रोजेक्ट्स और रिसर्च सर्वे के इस्तेमाल से मुताल्लिक प्रोजेक्ट्स के लिए नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जारी करने के मकसद से एक नया वेब पोर्टल जारी किया है। वजीर दिफा राजनाथ सिंह ने वजीर मुमलिकत बराए दिफा श्रीपद नाइक की मौजूदगी में आज यहाँ पोर्टल का इफ्तिताह किया है। सफ़े आखिर पर यूपी कांग्रेस का बयान पहली खबर है कि पेट्रोल डीजल की बढ़ती कीमतें जब तक वापस नहीं होंगी मुजाहिरा जारी रहेगा। खबर के मुताबिक उत्तर प्रदेश कांग्रेस कमेटी के सदर अजय कुमार लल्लू की हिदायत पर आज पेट्रोल और डीजल की कीमतों में हुए जबरदस्त इजाफे के खिलाफ कांग्रेस के सदर मुकेश सिंह चौहान और मोहतरमा आराधना मिश्रा मोना की मौजूदगी में लोक भवन के सामने शहर कांग्रेस कमेटी लखनऊ के सैकड़ों ओहदेदारों और कारकुनों ने एहतजाज किया। एहतजाज के दौरान भारी पुलिस फोर्स की मौजूदगी में कांग्रेस कारकुनों की पुलिस इंतजामिया के साथ झड़प भी हुई। शहर कांग्रेस के सदर मुकेश सिंह चौहान ने कहा कि तवील एहतजाज के बाद सीनियर रहनुमाओं और कारकुनों को पुलिस ने लोक भवन के करीब गिरफ्तार किया और उन्हें बसों में भरकर इको गार्डन ले जाया गया, जहां उन्हें रिहा कर दिया गया। चीन के साथ सरहद पर तनाज़े के मामले में बहुजन समाज पार्टी की सरबराह मायावती ने अपना मौक़िफ़ वाज़ेह करते हुए कहा कि हम चीन के मामले पर भारतीय जनता पार्टी की हुकूमत के साथ हैं। उन्होंने कांग्रेस के रुकन पार्लियामेंट राहुल गांधी का नाम नहीं लिया, लेकिन कहा है कि कांग्रेस के लोग चीन के मामले पर अहमकाना गुफ्तगू करते हैं। पाकिस्तान में मौलाना मिर्जा मोहम्मद अतहर के अशरा मजालिस किताबी शक्ल में मुरतब होने की खबर भी सफ़े आखिर पर नुमाया है। खबर में कहा गया है कि पाकिस्तान में खतीब अकबर मौलाना मिर्जा मोहम्मद अतहर के अशरा मजालिस किताबी शक्ल में मुरतब हो रहे हैं। खतीब अकबर मौलाना मिर्जा मोहम्मद अतहर साहब, जिन्होंने 58 बरस मुंबई की तारीखी मुगल मस्जिद में मुहर्रम के पहले अशरा मजालिस को खिताब किया, बल्कि उसके अलावा रमजान में शहादत हजरत अली अलैहिस्सलाम के मौके पर और जमादिल अव्वल में शहादत जनाब मासूमा के मौके पर खमसा मजालिस को भी खिताब किया है। मौलाना मिर्जा मोहम्मद अतहर आसान और सलीस जबान में और मिसालों के जरिए इस तरीके से मजलिस को खिताब करते थे कि हर सुनने वाला गम बखुद होकर उनकी खिताबत को सुना करता था। यही वजह है कि आज उनके इंतकाल के 4 बरस के अंदर अंदर पाकिस्तान में मुख्तलिफ कुतुब खानों में, जिसमें इस्लामाबाद, लाहौर, कराची और मुल्तान से खतीब अकबर मौलाना मिर्जा मोहम्मद अतहर साहब के अशरा मजालिस किताबी शक्ल में पाकिस्तान के हर मजहबी बुक स्टॉल पर दस्तयाब होने लगे हैं। वाजिद
वाजिद अली शाह अख्तर और अदबी खिदमत ऑनलाइन नेशनल वेबिनार की खबर भी सफे पर जली सुर्खी में है। खबर के मुताबिक शिया पीजी कॉलेज के जेर एहतमाम आज एक नेशनल वेबिनार वाजिद अली शाह अख्तर और उर्दू अदबी खिदमत का इनेकाद किया गया, जिसकी सदारत बोर्ड ऑफ ट्रस्टीज के सदर प्रोफेसर अजीज हैदर ने की। आगाज तिलावत कलाम पाक से मौलाना डॉक्टर एजाज अतहर ने किया। मेहमान खुसूसी की हैसियत से मजलिस उलमा के सेक्रेटरी फखर मिल्लत मौलाना यासूब अब्बास ने इस तकरीब में शिरकत की और अपने आलिमाना नजरियात को भी पेश किया। मेहमान मुकर्रिरीन का खैर मकदम मैनेजर शिया पीजी कॉलेज अब्बास मुर्तजा शमसी ने किया। पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफे को लेकर पीर को कांग्रेस और समाजवादी पार्टी के कारकुनान और मेंबरान ने रियासत गिर सख्त एहतजाज किया। बाराबंकी में कांग्रेस के राज्यसभा मेंबर डॉक्टर PL पुनिया ने शहर के छाया चौराहे पर धरना देकर डीजल और पेट्रोल की बढ़ती कीमतों की मुखालिफत की। इस मौके पर कांग्रेस के कारकुनान और ओहदेदारान भी शामिल हुए। आगरा लखनऊ एक्सप्रेसवे को निजी कंपनी को फरोख्त करने का बीजेपी हुकूमत का फैसला अवाम मुखालिफ। यह बयान है यूपी के साबिक चीफ मिनिस्टर अखिलेश यादव का। खबर के मुताबिक समाजवादी पार्टी के कौमी सदर और साबिक वजीर आला मिस्टर अखिलेश यादव ने कहा है कि आगरा लखनऊ एक्सप्रेसवे को निजी कंपनी को फरोख्त करने का बीजेपी हुकूमत का फैसला अवाम मुखालिफ है। यह एक्सप्रेसवे समाजवादी हुकूमत के दौरान तामीर किया गया था, जिस पर फजाइया के जहाज भी उतर चुके हैं। बीजेपी हुकूमत ने इस शानदार एक्सप्रेसवे पर तामीर करदा अवामी सहूलियात, बैतुल खला और होटल वाले रेस्टोरेंट भी फरोख्त कर दिए हैं। टेल जमा करने का मंसूबा 15 से 20 साल तक निजी एजेंसी को देने का है। बीजेपी हुकूमत का यह इकदाम रियासत और अवाम के मफादात के साथ गद्दारी है। उन्होंने कहा कि बीजेपी हुकूमत ज़राअत को इसी तरह बड़ी निजी कंपनियों के हवाले करने का इरादा रखती है। सरमायाकारों के जरिए किसानों के खेतों पर कब्जा करने का यह शैतानी चाल तेजी से जारी है। उन्होंने कहा कि अगली समाजवादी हुकूमत बनने पर बीजेपी के ऐसे तमाम मुआहदे मनसूख हो जाएंगे। इस मामले की तहकीकात में कसूरवार पाए जाने वालों के खिलाफ सख्त कार्रवाई भी की जाएगी। नाज़रीन और सामीन, अब पेश खिदमत है अवधनामा में शायद सियासी, अदबी और मुतफर्रिक मज़ामीन का तारुफ और उनकी तलखीस। इदारती सफ़े पर पहला मजमून डॉक्टर मुश्ताक अहमद बिहार में बरकी कहर और यौमिया मजदूरों की अमवात है, जिसमें आप लिखते हैं कि तारीख में यह पहला सानिहा है कि एक दिन में बरकी कहर से 89 अफराद की जानें तल्फ हो गई हैं और दर्जनों बेहोशी के आलम में हैं। वाज़ेह हो कि गुज़श्ता 25 जून को रियासती बिहार के मुख्तलिफ अजला में एक साथ आसमानी बिजली ने खेतों में काम करने वाले मजदूरों को एक लम्हे में मौत की नींद सुला दिया। जाहिर है कि इस कुदरती कहर से बचने का कोई ठोस इंतजाम मुमकिन भी नहीं है कि कब कहां बरकी कहर से इंसानी जानें तल्फ हो जाएंगी। साइंसदानों के जरिए अलर्ट जरूर जारी किया जाता है, लेकिन उनकी तरफ से भी कभी हतमी तौर पर यह नहीं बताया जाता कि बिजली किस इलाके में और कब गिरेगी। कोरोना और लॉकडाउन के बाद मजदूरों की इक्तिसादी हालत बद से बदतर हो गई है। तकरीबन 3 महीने से तमाम तर काम बंद पड़े हुए हैं। अब थोड़ी सी राहत दी गई है तो बाजार खुले हैं और खेतों में काम भी शुरू हुआ है। इसलिए मजदूर अगर बाहर नहीं निकलेंगे तो उनके लिए रोजी रोटी एक बड़ा मसला है। इसी सफ़े पर ए आजाद कासमी अपने मजमून कोरोना के दौर में काबिल तकलीद सरगर्मियां में लिखते हैं कि मौजूदा हालात में मुल्क की अकलियत, खासकर मुस्लिम अकलियत को इस महामारी के दौर में कई महाज पर परेशानियों का सामना है। चाहे वो मीडिया के एक तबके के जरिए तबलीगी जमात की आड़ में यहाँ के मुस्लिम अकलियत को मातूब ठहराने की बात हो, CAA मुखालिफ पुरअमन एहतजाज में शामिल अफराद की गिरफ्तारी हो, औलिया अल्लाह की शान में मीडिया की गुस्ताखी हो, या फिर माशी तौर पर लोगों के कारोबार का दिवालिया हो जाना हो। ये तमाम तरह ऐसे मामले हैं जिनसे मुसलमान बराह रास्त मुताअस्सिर हो रहे हैं। आसिफ मीर आबिस जम्मू का मजमून सेहतमंद समाज के लिए बेरोजगारी का खात्मा लाजमी इदारती सफ़े का आखिरी मजमून है। आप लिखते हैं कि इस बात का पता लगाना जरूरी है कि आखिर दिन ब दिन लोग मुंशियात यानी नशे की तरफ क्यों बढ़ रहे हैं, जबकि तमाम शहरों में इसे खत्म करने की मुहिम भी जारी है। मेरे ख्याल से मुंशियात का कारोबार इसलिए ज्यादा हो रहा है क्योंकि नौजवान नस्ल ज़हनी परेशानी से दो चार है और उसकी सबसे बड़ी वजह बेरोजगारी है। मैं ये बात बड़े वसूख के साथ कह सकता हूं कि अगर मौजूदा सरकार नौजवान नस्ल के किरदार के साथ अच्छा बर्ताव नहीं करेगी तो यकीनन इस किस्म के जराइम में इजाफा होता रहेगा। आज हमारे ही माशरे में नौजवान आला तालीम हासिल करके जिस तरह से दर बदर की ठोकरें खा रहे हैं और उनका पुरसान हाल कोई भी नहीं है, वो बयान से बाहर है। जाहिर है अब उनकी उम्मीदें टूट गई हैं, जिसकी वजह से उनके जहन और दिमाग पर बुरा असर पड़ा है। जरूरत इस बात की है कि हुकूमत बेरोजगारी के इस मसले पर गौर करे ताकि नई नस्ल इस वबा से महफूज रह सके। नाज़रीन, अदबी सफ़े पर सैयद अरीब अब्बास जैदी का मजमून एक गुमनाम अदीब सैयद शब्बीरुल हसन जैदी शाये हुआ है। आप लिखते हैं कि उर्दू अदब में सैयद शब्बीरुल हसन
जैदी उस शख्सियत का नाम है जिसने शोहरत की परवाह किए बगैर अदब की खिदमत के लिए अपनी पूरी जिंदगी वक्फ कर दी। हमारा अदबी खजाना बेशबहा मोतियों से भरा है, मगर कुछ लोग शोहराए आफाक हो गए और कुछ गुमनामी के अंधेरे में खो गए। मगर जब ऐसे लोगों के अदबी खजाने पर तहकीक निगारों की नजर पड़ती है तो उनके अदबी कारनामों से नायाब मोती निकलकर सामने आते हैं। ऐसे ही अदीबों में सैयद शब्बीरुल हसन जैदी का भी शुमार किया जाता है, जिनका अदबी सरमाया बहुत ज्यादा है, मगर उस दौर में उनकी अदबी कोशिशों को समझने वाले शायद कम ही लोग रहे हों। लिखते हैं कि सैयद शब्बीरुल हसन जैदी की पैदाइश 1 जनवरी 1944 में जिला अमेठी के एक गांव में हुई। उनके वालिद सैयद मुबारक अली जैदी एक जमींदार थे। शब्बीर साहब की अदबी जिंदगी का आगाज बचपन में ही हो गया था। 14-15 साल की उम्र से शायरी की तरफ रुजू हुए, गजलें कहने लगे, लेकिन जल्दी ही उनका जहन सिन्फ कसीदा और मरसिया की तरफ रुजू हो गया। उनका एक मारिकतुल आला कसीदा हजरत अली की शान में है। मुहर्रम में रायबरेली के ज्यादातर घरों में शब्बीर साहब ही मजलिसें पढ़ते थे। उनका खास अदबी मैदान सहाफत था। उन्होंने कई अखबारात में काम किया, जैसे कौमी आवाज, सहाफत, शेर लखनऊ वगैरह। मगर जो भी मजामीन उन्होंने लिखे वो मुख्तलिफ अखबारात में शीन जैदी के नाम से शाये हुआ करते थे। उनके ज्यादातर मजामीन का मौजू तालीमी और इस्लाही हुआ करता था। 23 अप्रैल 2011 की एक मनहूस घड़ी आई और उनको दुनिया वालों से हमेशा हमेशा के लिए जुदा कर दिया। इसी सफे पर जाहिर हुसैन सालिसी जाफराबाद के मजमून कृष्ण चंद्र का अफसाना हुस्न और हैवान का तजजिया की पहली किस्त भी शाये हुई है। मुतफरिक मज़ामीन के सफ़े पर डॉक्टर हसन रजा का मजमून बिहार असेंबली इंतखाबात 2020 और हमारा लाहे अमल शाये हुआ है। आप लिखते हैं कि झारखंड और दिल्ली के बाद अब बिहार असेंबली का इंतखाब सामने है। बाज पहलू से यह इंतखाब खासी अहमियत रखता है। फिरका परस्त कुव्वत के खिलाफ बिहार ने कभी जबरदस्त मोर्चा लिया था और आज भी सियासी सफबंदी और गठजोड़ में कोई जीरक और होशमंद क़यादत सामने आ जाए तो यह रियासत हिंदुत्व पॉलिटिक्स के लिए बहुत ज्यादा जरखेज नहीं है। आखिर वक्त तक लोग पार्टियों की वफादारियां बदलते, खरीदते और बेचते रहेंगे। टिकट मिलने की उम्मीद और न मिलने पर नाउम्मीद होकर कौन कहां कब और कैसे जाएगा यह कहना मुश्किल है। इख्तिदार का खेल और कोठे का तमाशा, दोनों में कुछ ज्यादा फर्क नहीं है। एक में जिस्म के गंदे पानी का नाला बहता है, दूसरे में दिमाग के गंदे कूड़े का ढेर लगता है। आरिफा मसूद अंबर का मजमून बउनवान मुसलमान तालीम के सफर में अदब और शऊर को शामिल करे भी इसी सफे पर है, जिसमें आप लिखती है कि तालीम का अदबी शऊर से रिश्ता ऐसा ही है जैसा फूल का खुशबू से, चांद का चांदनी से, सूरज का रोशनी से। फूल अपनी खुशबू के सबब ही हर शख्स का ध्यान अपनी तरफ मुतवज्जे कर लेते हैं। अगर फूलों से खुशबू को अलग कर दिया जाए तो वो महज कागज के फूलों की मानिंद सजावट के काम ही आ सकते हैं। न वो अपनी महक से दूसरों को मुअत्तर कर सकते हैं, न फजाओं में खुशबू घोल कर हवाओं को महका सकते हैं। इसी तरह अगर चांद को चांदनी से जुदा कर दिया जाए तो एक सियाह धब्बे के सिवा कुछ नहीं रहेगा। चांद अपनी चांदनी के सबब ही तमाम आलम को ठंडक और रोशनी बख्शता है। सूरज को अगर उसकी रोशनी से अलग कर दिया जाए तो वो आसमान में अपना वजूद ही खो देगा। यही हाल हमारे इल्म, अदब और शऊर का है। शऊर के बगैर तालीम भी ऐसी ही है जैसे खुशबू के बगैर फूल, चांदनी के बगैर चांद, रोशनी के बगैर सूरज। शऊर के बगैर अक्सर लोग अपनी तालीम का गलत इस्तेमाल करना शुरू कर देते हैं। वो लिखती है कि शऊर के जरिए ही सलाहियतों को उजागर करने का मौका मिलता है। इंसान अल्लाह और उसके रसूल से मोहब्बत करने लगता है, जो भटकी हुई इंसानियत के लिए फलाह, रुश्द और हिदायत का बाइस बनता है। तालीम के साथ शऊर भी बेहद जरूरी है ताकि तालीम का सही इस्तेमाल किया जा सके। इसी सफे पर फारूक ताहिर हैदराबाद के मजमून मायूस न हो, उम्मीद की जुलूम में की आखिरी किस्त भी शाये हुई है। घर बैठे ही करते हैं दुनिया का नजारा, हम पढ़ते हैं सवेरे जब अखबार अवधनामा। शुक्रिया।